सरायपाली नगर पालिका अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए बर भारतीय जनता पार्टी के पार्षद मन ह कलेक्टर ल दीन ज्ञापन। महासमुंद जिला के सरायपाली नगर पालिका के अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए के संबंध में भाजपा के पार्षद मन आज कलेक्टर ला ज्ञापन सौंपिन। ये पार्षद मन अध्यक्ष के खिलाफ पेंशन, पीएम आवास योजना, परिवार सहायता और श्रद्धांजलि योजना में भ्रष्टाचार के आरोप लगाइन हे। संगे संग दूसर पार्टी के पार्षद मन के खिलाफ दुर्व्यवहार करे के आरोप भी लगाइन हे। कांग्रेस के अमृत पटेल ह नगर पालिका के अध्यक्ष हवय, जिनके खिलाफ अविश्वास प्रस्ताव के नोटिस दे गे हे। नगर पालिका सरायपाली के 15 वार्ड में नौ पार्षद भाजपा के हवय, चार कांग्रेस के हवय और दो निर्दलीय पार्षद हवय। एमा से भाजपा के पास 11 पार्षद मन के समर्थन हे। अइसन स्थिति में अविश्वास प्रस्ताव के पारित होए के संभावना व्यक्त करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।